तो माता जी री मूर्ति देखे बिचारे हमरा कया थे कि माताजी तू मांजी न हूं ताजो, बीजो दुनिया कूड़ी। पर यहाँ डोसी सुर डिठो के घर हले तो खबर पाए। घरे जना पोतो तने कहो सुन नी माताजी वट की पे कयो, तो के मळे पे बात करी हूं आए ताजो न माताजी मळे बात पे करी। तो कलयुग में एड़ी ज भक्ति थे थी। आयो कलयुग आहे भाई, हर माण्हू में अॾंगाई, रही कंहिं में नाहे सचाई, छा दौर अची वियो हर माण्हू फिरी वियो, छा दौर अची वियो हर माण्हू फिरी वियो। आयो कलयुग आहे भाई, हर माण्हू में अॾंगाई, रही कंहिं में नाहे सचाई, छा दौर अची वियो हर माण्हू फिरी वियो, छा दौर अची वियो हर माण्हू फिरी वियो। पुट जे खातिर पिता मंदिर में ईअं पियो दुआ घुरे थो, पुत्र त वेठो आहे सैनीअ मुंहिंजो बाबो कॾहिं मरे थो। पुट जे खातिर पिता मंदिर में ईअं पियो दुआ घुरे थो, पुत्र त वेठो आहे सैनीअ मुंहिंजो बाबो कॾहिं मरे थो। जॾहिं पिता जी निकिती काई, जॾहिं पिता जी निकिती काई, तॾहिं पुटड़ो विराहे मिठाई, सॼी मुंहिंजी थी वई कमाई, छा दौर अची वियो हर माण्हू फिरी वियो, छा दौर अची वियो हर माण्हू फिरी वियो। खीर पियारे झूले में थे झूलायो, अॼु घरवारीअ जे ख़ातिर तंहिंसां घटि वधि तो ॻाल्हायो। जंहिं माता तोखे खीर पियारे झूले में थे झूलायो, अॼु घरवारीअ जे ख़ातिर तंहिंसां घटि वधि तो ॻाल्हायो। जंहिं सूर ऐं सदमा खाई, जंहिं सूर ऐं सदमा खाई, आहे तुंहिंजी उमिरि वधाई, अॼु मां खां मिठी अमाई, छा दौर अची वियो हर माण्हू फिरी वियो, छा दौर अची वियो हर माण्हू फिरी वियो। आयो कलयुग आहे भाई, हर माण्हू में अॾंगाई, रही कंहिं में नाहे सचाई, छा दौर अची वियो हर माण्हू फिरी वियो, छा दौर अची वियो हर माण्हू फिरी वियो। जंहिं माता तोखे खीर पियारे झूले में थे झूलायो, अॼु घरवारीअ जे ख़ातिर तंहिंसां घटि वधि तो ॻाल्हायो। जंहिं सूर ऐं सदमा खाई आहे तुंहिंजी उमिरि वधाई, पर अॼु मां खां मिठी आहे माई, छा दौर अची वियो। रिश्ता रो बाक़ी नाम रहियो कलयुग के भई, भॻवान वरे के कलयुग में मिलाई जल्दी तो अॻे हज़ारे करोड़े बरस तपस्या करता तॾहिं कोन मिलतो नी, पर कलयुग में मिलां बि जल्दी तो। पर कलयुग में आपां वटि टाइम बि कोन्हे जेको घड़ी पल लाइ उहो नाम बि जपां। जॾहिं कलयुग रूप मटाए पांडवारी राजधानी हस्तनापुर में आयो, जेको हिन दिल्ली आहे, तो द्वापुर युग री पछाड़ी अती कलयुग री एंट्री थी पे। तो कलयुग रूप धारे जॾहिं आयो हस्तनापुर री राज दरबार में घड़न की कोशिश करी, तो चार दरवाजा हुए ते चारे भाई। રાજા તો યુધિષ્ઠિર હતો, આપણે સેવા કક્ષ હતો. અર્જુન, ભીમ, નકુલ ऐं सहदेव ચારે ચાર गेटां ते चौकी ॾेई था ऐं उहे सेवा रे टाइम में कोई बि कहिड़ो बि को बि समस्या हुई थी तो कहीं अंदरि कोन घुसण ॾेई था। कलयुग जॾहिं आयो, पहिरीं दरवाज़े ते जिथे नकुल बीठल हुअसि, उहनि खे भाई हस्तिनापुर नरेश महाराज युधिष्ठिर सां मिलणो आहे। तोखे तूं तोखे हूं हिकु फ़रियादी आहियाँ ऐं अव्हां जी नगरी में अन्याय आहे, इहे करे माना न्याय खपे। ऐं युधिष्ठिर धर्मराज ऐं न्यायप्रिय, तो उहो माना फ़ैसिलो करे रहिया आहे। तोखे ना हिणा धर्मराज जेको आहे सेवा में आहे ऐं उहो अव्हां सां कोन मिले, उहो भाई हूं आहे ऐं माना सुहिणा हू मामिलो हल करीस। कहिड़ी नाइंसाफ़ी अव्हां सां थी? तोखे अव्हां जी नगरी में अॼु हूं तळे ते बीठो थो, सिबूरो गोसी वारो कढियो, कोस भरे पाणी, उहे में चार गगरा भरिजे। तो पछे की थियो कि पछो पाणी पलटी करे कोस में न आयो तो अधु पाणी किथे हारिजो ई कोन्हे, बाक़ी पाणी किथे वियो? तो ईअं कोन थियो वञे, कोई ले कोई कोन ले वियो नी, अव्हांजी नगरी में पाप वधे वियो इहे करे। तो कि भाई मना त इहे सुवाल जो जवाबु आहे को, तो मुंहिंजो भाई न सहदेव बीठो, उहनि जाए पुछ। बीजे दरवाज़े ते वियो जाए, उहे न वरी सुवाल पुछां ते कि युधिष्ठिर सां उहो मिलण ॾेई न, भाई अंदरि न घुसण ॾेई। उहो सुवाल करियो कि भाई वथाण में बीठो तो गा व्याई गाभी लाई, तोखे इहे में बि कहिड़ो थो न फ़ैसिलो करे ॾियाऊं? तोखे भाई मुंहिंजी सुण तो सही, तोखे थियो की तोखे गाभी न गा न धारणु खपनि? तोखे हो आहे। तोखे हिते त अव्हांजी नगरी में उल्टी गंगा थी वई, गा उठी गाभी न पई धाए। तोखे ईअं कोन थियो आहे? तोखे ईअं थियो आहे, तॾहिं तूं फ़ैसिलो करणु आयो आहियाँ। तोखे मना ख़बर कोन्हे, मुंहिंजो भाई भीम बीठो, उहो वटि जाए टीजे दरवाज़े ते फ़ैसिलो करा। उथ जॾहिं कलयुग रूप मटाए वियो कि हस्तिनापुर नरेश की जय हो, कि भाई मैं सां ए समस्या आहे। उथ वरी सुवाल टीजो करियो कि भाई के हूं किथे ॿनी ते बीठो थो, उहो ॿनी में फसल पको पियो आहे, चारे पासे वाड़ी ॾिनी पई आहे, तो वाड़ी रो कमु कीअं? तोखे ॿनी री रिखिया करणु। तोखे महाराज अव्हांजी नगरी में पाप वधे वियो, वाड़ी ॿनी न पई खाए। तोखे ईअं कोन थियो आहे? तोखे ईअं थियो, तॾहिं त फ़ैसिलो कराइण आयो आहियाँ। तोखे भई मना ख़बर कोन्हे, मुंहिंजो भाई भीम बीठो आहे चोथे गेट ते, जाए उहो वटां फ़ैसिलो करा। उथ वियो, वड़े जाए सुवाल करे उहो तोखे भई अव्हांजी नगरी में अन्याय ॾिठो, तोखे कहिड़ो? तोखे अहिड़ो अहिड़ो अचंभो ॾिठो, सुई रे पाक मां हाथी निकिरे वियो, पूंछ अटके गई। तोखे ए तूं कूड़ थो करीं नुसूरो। तोखे कूड़ कोन्हे, ॾेखे आयो आहियाँ, अखीअ ॾिठो, फ़ैसिलो करे ॾे। माना निताणी माना हस्तिनापुर नरेश महाराज युधिष्ठिर सां मिलणो आहे। हाणे युधिष्ठिर रो कयल हुई तो अव्हां चारां जेको लाजवाब करे जाए, त पछे अवीं उहो न जाण न ॾिया न परो जाए रड़े करसे न गिला करसे, उहे न अंदरि घेड़िया। अञा युधिष्ठिर आपरे सेवा कक्ष में है, तो ए भाई सब एक बीजे रो मुंह जोड़ण लॻा, भाई ये इंसाफ करे कौन? तो भाई जान ॾियो। अंदरि अंदरि वियो, जॾहिं सेवा रे कमरे में पर्दो लॻल तो इहे कयो हस्तिनापुर नरेश की जय हो। युधिष्ठिर आवाज़ ओळखियो कि ॿाहिरि बीजे अंदरि मों आहे। तोखे कूण आई? तोखे फ़रियादी आहियाँ, अव्हांजी नगरी में अन्याय ॾिठो, इहे करे न्याय मंगण आयो आहियाँ। तूं धर्मप्रिय राजा आहीं, न्याय कर। तोखे कहिड़ो अन्याय ॾिठो? त हिवड़े उते पंचविहों सुवाल करे वेसे रहियो। तोखे कि जबल रे हेठां बीठो थो, मथां छिप किरी कई, वण टण वण ॿूटा साड़े, उहा न किचरती आई, कोई नुक़सानु करे आई। हेठो हिकु साधू फ़क़ीर बीठो, त उहो कचो धाॻो खणे उहे न आॾो ॾिनो, तो छिप जेको आहे चकनाचूर थी गई। तॾहिं युधिष्ठिर अॻियां अंदरियां ई हकल करी कि बाबा झलो भॼे न जाए, उहो तो अलोप थी वियो। चारे भाई रड़ ते आया कि महाराज कीअं? तो तोखे अवीं अंदरि कीअं आणी ॾिनो? तोखे कूण? तोखे हमराइणा अंदरि मोकिलियो अथनि? तोखे हो आहे। तोखे उहो तो न्याय कराइण आयो, तोखे फ़ैसिलो कराइणो आहे महाराज खां। तोखे अॾे माना उहे आण ॾियणो कोन थो नी, हे आपणो वक़्तु पूरो आहे। तोखे की तोखे उहे को माना सुवाल करे? तोखे हो आहे। तोखे उहो मना ई सुवाल करे थो। तोखे उहे सुवाल अहिड़ा करे, असां जवाबु न आहिनि। अव्हांजो कयल अथो महाराज खे, जेको अव्हां लाजवाब करे उहो अंदरि घेड़िया। तोखे कहिड़ा सुवाल करे? तॾहिं हिकु भाई कयो मना त ईअं कयां कि उहो कोस पलटी करियो, चार गगरा भरिजनि, पछो पाणी कोन हारिजे वियो, वापसि गगरा पलटी करे कोस अधु, ईअं थियो ई से? तोखे हो थियो। युधिष्ठिर तूं धर्मात्मा राजा आहे, तोखे हे ईअं थीसे। तोखे कीअं? तोखे हे वक़्तु बदिले पियो। तोखे कहिड़ो? तोखे अॻे हेक कमाई थो चार खाई था, हेक कोस मां चार गगरा भराइज थे। هي ڪلجڳي آيو تو روپ مٽائي ڪهي پيو تو همي چار ڪمائيسين تو هي ڪهڙو پيٽ ڀرجي ڪونهي اڌ اسي هو رڙي پيو ڪرسي. اهڙي ئي نموني چاريڪ اڳان پڇيڪ پلٽي ڪري ڪوس اڌ رهي گيو. تو ٻيجي ڪو منائي سوال ڪريو تو ڪه وٿائڻ ۾ گاهه ويائين هو وڇڙي لائين وڇڙي ڪونهين گاهه گابي نه ڌائي پئي توکي هوء ڪلجڳ ڪهي ٿو مانجهه يگ ۾ انياء ٿيسين توکي ڪهڙا توکي اڳي ماء باپ جيڪو هي ڪنيا دان ڪرڻ ڌر وڏو مها پڃ سمجهتا ڪلجڳ ڪهي ٿو مانجهه وقت ۾ ڏڪري ري بدلي باپ پرن توئي دير ڪون ڪري ني. اهڙا واقعا ٿين پيا هيء ڪلجڳ ۾. تڏهن ٽيجي پڇيو ڪه ڀئي منع ائين ڪيو ڪه واڙي رڪ ۾ ٻني ري رکيا ڪرين واڙي ٻني نه پئي کائي. توکي اڳي ڌرم پريه راجا هوئي تا جيڪو آپري پرجا سان انصاف ڪرتا. راجا ائين ڪه رعيت ري لاء هڪ واڙي هي پر ڪلجگ ۾ ڪي اهڙا راجا هوئيسين جيڪو رعيت نا ئي لٽي کائيسين اهڙي نموني جي واڙي ٻني نه پئي کائي. تڏهن چوٿين ڪيو منع پڇيو سوئي ري پاک مان هاٿي نڪري گيو پونڇ اٽڪي گئي ائين ڪڏهن ٿيو هئيسي ڀيم ڪيو توکي هوء ڪلجگ ڪيو تو مانجهه يگ ۾ اهڙا اهڙا ڇنڀا ٿيسين وڏا ڪاج ٿيسين جيڪي ۾ هزارين ماڻهو کائي جائيسين ڪو ويچارو بکايو ٻين ڏينهن ۾ ڪيئن نه مليو اهو آء ڪيو نه ڪه لپ چانوران ري منع ڏيو توکي سين بابا هيڻا هل هيڻا سائين وڏا ماڻهو کائين پيا پڇي آء پڇي ڪيئن ڪونه ديڳڙائي ۾ بچي بچيو تو نالي ۾ پيو هئيسي پر اهي ري لا لپ چانوران ري ڪونه ملي ني ڪه هاٿي تو نڪري جائي ٿو پر پونڇ اٽڪي جائي ٿي. توکي مهاراج اوهان هڪل ڪري اوهان نه ڪي پڇيو. توکي منع پڇيو ڪه هڪ جبل تان ڇپ ڪري جيڪي ڪئي وڻ ٽڻ ڏاريا، جيو جنتو ماريا پر هڪ ساڌو اهي نه ڪچو ڌاڳو ڏنو. اهي ڌاڳي ڪچي ۾ به ايڏي شڪتي اٿي جيڪو ڇپ چڪنا چور ٿئي ڪي توکي ائين ٿيسي؟ توکي ڪلجگ ڪهي ٿو ائين ٿئي سگهي ٿو ڪه ڪلجگ ۾ ڪه ڀڳوان رو ملڻ به سولو هي ڪه تون ملي به جائيس گهڙي پلڪ ۾ مليس. ۽ ڪچي ڌاڳي سمان ڪي جيڪڏهن پلڪ ري به جهلڪ ۾ جيڪڏهن مان جو ڪئي درشن ڪريو ته اهي ناهي اتو ڦل ملسي جيڪو هزارين ڪروڙين تپسيا ۾ رشيان منيان نه ملتو ۽ اهي را جنم جنم را پاپ به ناس ٿي جائسي.